स्वागत हे आप मन के अपन चैनल स्वर सुमन मा। आज हमर मन संग बैठे हवय एक अइसन खास मेहमान, जेन ह सिर्फ सचिव या डॉक्टर नहीं है, बल्कि गीत संगीत से गांव-गांव मा अपन नाम रोशन करत हे। आज हमर मन संग गोठ बात मा बैठे हवे श्री मनहरन लाल भैया जी हा। त भैया जी, आप मन के हार्दिक अभिनंदन, स्वागत हे स्वर सुमन चैनल के छत्तीसगढ़ी बैठक मा। धन्यवाद दीदी। स्वर सुमन, जतका भी स्वर सुमन के जतका भी चैनल देखने वाला हो, ते मन ला मनहरन लाल वर्मा के तरफ से जय जोहार। भैया, आप मन कोन गांव मा रहिथव? मैं हा गांव सेवती, पोस्ट ऑफिस बरतोरी, तहसील बिल्हा, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ के निवासी। अच्छा, बहुत बढ़िया भैया कि आज हमन ला आप मन से गोठ बात करे के मौका मिलिस हवय। त भैया, आप मन सबसे ज्यादा रुचि का मा रखथव? मैं है ना दीदी, सबसे पहली संगीत में रुचि रखे हूँ। हाँ, बचपन से ही मोर इंटरेस्ट रहिसे। अच्छा। मैं अपन पिताजी के साथ में नांगर के जोताई करंव खेत में। हाँ। तो नांगर जोताई करंव तो दिन भर गुनगुनावत रहंव। तो गुनगुनावत तो उसन हे धीरे धीरे से मोर में एक ललक पैदा हो गई से। अच्छा। तो वही ला माता सरस्वती की कृपा से आज मैं सीखे हूँ। अरे वाह, बहुत बढ़िया। तो आप मन ह घरे में सीखे हो? हाँ, घरे में दीदी। एकर लिए कोई शिक्षा लेके जरूरत नहीं पड़े? शिक्षा लेके नहीं गए हूँ। बहुत कृपा रहिसे माता रानी की कि आप मन ला इतना अच्छा मिलिस हे संगीत हा। तो भैया, आप मन अउ का का करथव, अपन बारे में कुछ बताओ। मैं अभी अपन सचिव हूँ। हाँ, हाँ। अउ खेती किसानी भी कर लेथंव काम। अरे वाह। अउ जैसे समय मिलथे संगीत में, भजन, कीर्तन, जस गीत सब गाए वाए बर जाथंव। तब भैया, आप मन सचिव भी हव और गाना वाना भी गाथव आप मन। हाँ। त एकर लिए समय कैसे निकालथव? समय ऐसे निकालथंव दीदी, सुबह अपन एक रूटीन बना, हाँ। 11 बजे आके भोजन वोजन करे के बाद पंचायत जनपद के काम है, पंचायत के काम है, ओकर करथंव। हाँ। और रात में जैसे अपन समय मिलथे, कहीं नौधा होथे या जस गीत होथे, तो गांव बस्ती सब संगति में साथ में जाथंव गाय बजाए बर। हमन बहुत इंटरेस्ट रखथे गाय बजाए में, कतको भी दुख दर्द रहिथे, गाय बजाए से मोर जो अपन आत्मा के जो संतुष्टि है, बहुत अच्छा लगथे। बहुत बढ़िया। तब भैया, आप मन ह खुद लिखथव गाना? हाँ, खुद लिखथंव दीदी, और समय हिसाब से कई दूसरा कलाकार के भी गाय ल पड़थे। हाँ, हाँ। त आप मन ला कौन सा कलाकार के गीत सबसे ज्यादा अच्छा लगथे? उसे तो मोला छत्तीसगढ़ी ददरिया मन में ज्यादा इंटरेस्ट है पहली से। हाँ। और उस समय बचपना में वही सब गात रहेन। हाँ, अब नवधा वधा में जाथन तो कोई भी कलाकार के जेन अच्छा लगथे, गा लेथन। सबसे ज्यादा छत्तीसगढ़ी गीत में आप मन ला का पसंद है? छत्तीसगढ़ी गीत में कर्मा, ददरिया, सुआ गीत और पंथी नृत्य बहुत अच्छा पसंद है। बहुत बढ़िया भैया। त आप मन हमन ला एको ठन भजन सुनाते हो या अपन इंटरेस्ट से जे गाना गाना है आप मन ला, ओला सुना सकत हो। बिल्कुल दीदी, सुना। सीता बिचारी मिर्गा के मुँह मा, सीता बिचारी मिर्गा के मुँह मा, अपन करे के बिगाड़ी। अरे मिर्गा तैं माया के चक्कर भारी, अरे मिर्गा तैं माया के चक्कर भारी। वर मन मोहना, सुघर सलौना, सुघर नयन कटारी। अपन जिद मा रहे तैं सीता, गलती करे बड़े भारी। अपन जिद मा रहे तैं सीता, गलती करे बड़े भारी। राम ला तैं करे इशारा, राम ला तैं करे इशारा, देख मिर्गा निराली। अरे मिर्गा तैं माया के चक्कर भारी, अरे मिर्गा तैं माया के चक्कर भारी। हाँ, माया के चक्कर भारी, हाँ, माया के चक्कर भारी। भैया, आप मन के भजन के प्रस्तुति इतना आनंदमय रहिस हे, बहुत ही सुंदर लगिस हे भैया ये भजन हा, बहुत ही सुंदर प्रस्तुति रहिस आप मन के। त भैया, आप मन के पहला मंच कहाँ रहिस, जेमे आप मन हा अपन पहला कार्यक्रम दे हो? मोर पहला मंच रहिस हवय, प्रस्तुति अमलडीहा म नवधा रामायण के आयोजन रहिस हवय। अच्छा। मैं वहाँ पहली बार गए रहे हूँ और दर्शक के बीच में मोला सबसे पहली आरती के बाद मोला मंच मिले रहिस हवय और सब भीड़ मन ला देखत रहे हूँ तो मोला अपन आप में डर पैदा होत, सब कांपत रहे हूँ कि बजही धन नहीं। अपन आप में तकलीफ होत रहिस कि मैं बजा सका कि नहीं। अच्छा। लेकिन माँ सरस्वती की कृपा रहिस हवय, जेन जैसे भी बनिस ओ समय, और ओकर कृपा से आज मैं गात बजात। बहुत ही सुंदर भैया, बहुत ही अच्छा प्रस्तुति दे होबे तब तो ते ह उहाँ गाँव म, कैसे लागिस आप मन? नहीं, अब वो अपन आप में तो कहना अच्छा नहीं है, लेकिन जो पब्लिक मन के हिसाब से जो अपन ला प्रोत्साहन वगैरह मिलत रहिस, ओकर हिसाब से लगिस कि मैं अच्छा कुछ प्रोत्साहन दिए हूँ मेरा। हाँ, हाँ। लेकिन माँ सरस्वती की कृपा से ही मैं जो प्रस्तुति करे हूँ। अरे वाह, बहुत बढ़िया भैया। त भैया, आजकल के युवा लइका मन जेमन रामायण, नवधा रामायण, भजन मन में नहीं जाते, मन ला आप कुछ संदेश देना चाहू? मैं तो यही कहना चाहता हूँ दीदी, आप भी के जो युवा बैच के लइका मन है ना, नवधा रामायण में जाना चाहिए। नवधा एक सीख है, जेकर से आदमी मतलब भजन कीर्तन गाए वाला सीखे ल मिलथे। और एमा युवा बैच मतलब बोले के भी तरीका मिलथे। अच्छा। और नाना प्रकार के छत्तीसगढ़ी ददरिया की जो गीत है, ओमन ला हमर छत्तीसगढ़ की बोली भाखा में सुने ल मिलथे। बहुत बढ़िया भैया। त आप मन ला छत्तीसगढ़ी गीत मन कैसे लागथे आप? छत्तीसगढ़ी दीदी हमन बहुत अच्छा लगथे, काबर छत्तीसगढ़ के रहइया और छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया कहिके सबो कहिथे, त हमन बहुत अच्छा लगथे। त भैया, आप मन ला छत्तीसगढ़ी म कर्मा, ददरिया, पंथी, सुआ, एमन में आप मन ला कौन सा गीत ज्यादा अच्छा लगथे? वैसे तो सभी गीत मोला अच्छा लगथे, सुआ, ददरिया, कर्मा गीत ह, और मैं पंथी गीत में बहुत इंटरेस्ट रखता हूँ, पंथी गीत ला मैं हमेशा सुनता हूँ। बहुत सुंदर भैया, त आप मन से एक पंथी गीत जरूर सुनबो। बिल्कुल दीदी, सुनिए। सतनाम के हो बाबा, पूजा करत हूँ जैतखाम के। सतनाम के हो बाबा, पूजा करत हूँ जैतखाम के। सतनाम के हो बाबा, पूजा करत हूँ जैतखाम के। ए पूजा करत हूँ जैतखाम के, बाबा पूजा करत हूँ जैतखाम के। ए पूजा करत हूँ जैतखाम के, बाबा पूजा करत हूँ जैतखाम के। सतनाम के हो बाबा, पूजा करत हूँ जैतखाम के। सतनाम के हो बाबा, पूजा करत हूँ जैतखाम के। पूजा करत हूँ जैतखाम के। पूजा करत हूँ जैतखाम के। भैया, आप मन के पंथी गीत के प्रस्तुति बहुत ही सुंदर रहिस हवय, बहुत अच्छा लगिस हे भैया। त आपके गांव में पंथी होथे? हाँ दीदी, हमर गांव में हर साल पंथी के आयोजन होथे और बड़ा धूमधाम से गांव मनाए जाथे। सब गांव भर उत्सुकता के साथ हमन पंथी के आयोजन ला देखथन भी। वाह, बहुत ही अच्छा। त 18 दिसंबर के दिन होथे कि कौन सा दिन मनाथे आप? 18 दिसंबर के भी हो जाथे और कभू-कभू नहीं मिले प्रोग्राम के एमा तो दूसरा दिन भी आयोजन करे जाथे, लेकिन दिसंबर के माह में आयोजन होथे। बहुत अच्छा होथे ना आपके गांव में। जी। त भैया, अउ आप मन ह बताहू कि किस टाइप के प्रोग्राम होवत होही आपके गांव में, कहीं कुछ बताओ अपन गांव के बारे में। हमर गांव में नवधा रामायण के भी आयोजन होथे और दिसंबर के माह में पंथी के भी आयोजन होथे और राउत नाचा भी महोत्सव होथे। अरे वाह, राउत नाचा भी होथे? हाँ। अच्छा, अच्छा, त राउत नाचा कब मनाए जाथे? अब वो दिवाली के समय के बाद होथे, होली, दिवाली के बाद, एकादशी के बाद आयोजन करे जाथे। त राउत नाचा भी एकदम धूमधाम से मनाथे? हाँ, राउत नाचा भी म हमर गांव के यादव भाई मन कम हे, लेकिन ओमा सब गांव भर के सहयोग से बढ़िया धूमधाम से कलगी वलगी लगा के, बड़ा धोती वोती लगा के सब आयोजन में नाचथन कूदथन। अरे वाह, बढ़िया, सब झन मिल के मनाथव आप मन? हाँ दीदी, सब झन मिल के। बहुत सुंदर भैया। त आपके गांव में गौरी गौरा होथे कि नहीं होय? गौरी गौरा नहीं होय दीदी, हमन के यहाँ गोंड़ समाज के कम हे, दुई घर के बिचारा मन तो नहीं करवा पाए। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। अउ भैया, आप मन के जीवन में ऐसे कौन सा चीज हे जेमे बदलाव आए हे? मोला बहुत ये अच्छा लगथे दीदी, कम से कम संगीत में, गायन वादन में अपन आप ला संतुष्टि मिलथे, तो मोला बहुत अच्छा लगथे गायन वादन में। अरे वाह भैया, त भैया आप मन से एक जसगीत जरूर सुनबो हम। बिल्कुल दीदी। अभी जागव प्राण आधार उमा, मैया जागव प्राण आधार उमा, मैया जागव प्राण आधार उमा। ये मोर मैया जागव प्राण आधार उमा, मैया जागव प्राण आधार उमा। मैं जस गीत के प्रस्तुति बहुत ही सुंदर रहिस हे, बहुत ही बढ़िया लगिस हे भैया। आप मन एला लिखे हो भैया ये गीत ला? हाँ, धन्यवाद दीदी, जेन आप प्रशंसा करे हो ओकर लिए। एला बहुत मेहनत से धीरे धीरे करके मैं प्रयास करे हूँ और लिखे के प्रयास करे, माँ सरस्वती की कृपा से अभी लिखे हूँ। अच्छा, त भैया आपके घर में संगीत के माहौल रहिस हे पहली से? नहीं रहिस दीदी, मोरे संगीत के कोई माहौल नहीं रहिस हे। बाबूजी बस साथ में मंजीरा वजीरा बजाए जाए बस्ती में साथ में, तो एक दो बार ओकर साथ में गए रहे हैं। लेकिन फिर भी मोर बजाए नहीं आतिस, तो गाँव के मन टोक देवय कि तो बिगाड़थस मंजीरा ला, छोड़, अइसे कहिके लूट देवत रहिस हे। अच्छा। तो मैं मन में ये सोचे कि मैं अतका कन कमजोर हूँ, मतलब मोर साबित करत हे। तो मैं एकर से अच्छा सीख के देखाऊँ करके ना माँ सरस्वती की आराधना करते हुए मैं अपन संगीत ला अपन आगे बढ़ाए के प्रयास करे हूँ। अच्छा, बहुत बढ़िया भैया। त आप मन के पढ़ाई कहाँ तक होए भैया? मोर पढ़ाई ह अभी एमए फाइनल तक हो चुके हे। मैं बरतोरी और सेवती से पढ़े बर प्रॉपर 7 साल बिल्हा मैं साइकिल म आत रहे हूँ। ओ समय रोड एकदम गिट्टी के रहिस हे। अच्छा। खड़बड़ हिया, खड़बड़ हिया रहे, कई दिन जात रहे, गिर जन माड़ी वाड़ी छोला जात रहिस हे। अच्छा। ओतका मेहनत करके हमन पढ़ाई करेन दीदी। और 2 साल मेहनत करे हो भैया। हाँ, सब माँ सरस्वती की कृपा रहिस दीदी, और माता पिता के भी आशीर्वाद रहिस हे। हाँ, हाँ। और 2 साल से मैं ह बिलासपुर में डॉक्टरी सीखे जात हूँ साइकिल में। अच्छा। ओ समय खाए के व्यवस्था नहीं रहिस हे, तो मैं रोटी लेके ऐसे करके ना रोटी अम्मा पोए रहे, ओला लेके जाके खावा हूँ। अच्छा। और 1 रुपये गुड़ मिले, तो थोड़ा से गुड़ ला लेके वही खाना अपन जिंदगी चलात रहे। अच्छा, गुड़ भर ला खात? हाँ, गुड़ भर, गुड़ और रोटी। गुड़ और रोटी ला? हाँ, हाँ। अच्छा, भारी संघर्षमय रहिस हे भैया आपके वो समय गरीबी परिस्थिति रहिस दीदी, का करे। अच्छा। माँ बाप मन, चाचा मन सब दिल्ली में कमात रहिस हे। अच्छा। और पढ़ने वाला मैं एक बड़े रहे हूँ। और घर के भी पूरा काम करत रहे, नांगर वांगर साथ, बाबूजी मन के सहयोग करत रहे। अच्छा। पढ़ाई भी करे। अच्छा, अच्छा। त सुने हन कि आप मन सचिव घलो रहे हो, कौन गांव में रहे हो भैया? आप मन डिटेल से बताते हो। मैं हाँ सबसे पहली रोजगार सहायक रहे ग्राम पंचायत पोड़ी में, जनपद पंचायत बिल्हा के। 2008 के मोर नियुक्ति रहिस हे, लगभग 15-16 साल मैं हाँ वहाँ रोजगार सहायक के काम करे हूँ। और वो गांव के सब संगवारी मन के और बड़े भैया मन के, सरपंच के बहुत मया दुलार मोला मिलत रहिस हे। और बहुत अच्छा व्यवहार भी करत रहिस हे। ओकर बाद धीरे धीरे मोला प्रमोशन मोर सचिव पद में होइस हे। तो अभी मैं पंचायत सारधा में, जनपद पंचायत बिल्हा के सचिव के पद में हूँ। अरे भैया, बहुत बहुत बधाई कि आप मन सचिव हवा, ओकर लिए सबसे पहली। त भैया, आपके घर में भी अउ कोनो गाना वाना गाथे कि नहीं गावे? नहीं दीदी, एकर पहली तो कोई नहीं गात रहिस हे, और मैं हाँ अपन ये संघर्ष करे बर मैं स्वयं अकेला अपन मेहनत कर करके सीखे हूँ। और आज मैं जो भी बजात गात हूँ, तो माँ सरस्वती की कृपा है, और मोला संगीत बहुत रुचि है। बहुत ज्यादा? बहुत ज्यादा। अच्छा, अच्छा। त एमे कोनो रोकय टोकय नहीं कि भाई के अतेक बुता करत हस ते कहाँ गीत संगीत अब वो लगाबे, घर के मन तो कई झन रोकथे, ए राम रामायण तोला का मिलथे, रात भर जगवारी करथस, जब दिन भर पंचायतो काम करथस, डॉक्टरी करथस, हड़बड़ हड़बड़ कहिके। और कभू कभू मोर पत्नियों डांट देथे। अच्छा। लेकिन अब मैं माँ सरस्वती कृपा से और आशीर्वाद से मतलब यही सोचता कि रामायण गाथंव त मोला अपन आप संतुष्टि मिले, कतको थके बीते रहिथंव मैं। लेकिन रामायण होथे कि मोर सुनथंव या मोर साथी मन बोलथे ना, तो चल देथंव, जस गीत गाय भी चल देथंव। मतलब रात भर जगवा ले और दिन भर भी काम करवा ले। अरे बाप रे, बहुत बढ़िया भैया। तब भैया, आप मन अभी कौन सा भजन सुनाहू हमन ला? अभी एक ठो छत्तीसगढ़ी के तर्ज म एक रामायण गीत आप मन के बीच में गाए के प्रयास करे हूँ दीदी। बिल्कुल। हंस वाहनी वो वीणा धारणी सुमिरत तोला ओ, सीख बर मोर पथ नैया पार लगा दे ओ। बीच भंवर मोर पथ नैया पार लगा दे ओ। ओ हंस वाहनी ओ वीणा धारणी सुमिरत तोला ओ। बीच भंवर मोर पथ नैया पार लगा दे ओ। बीच भंवर मोर पथ नैया पार लगा दे ओ। एक हाथ मा पोथी गीता, दूजे म बीड़ा धारी माँ। कमल के आसन लगे मैया, बिगड़ी मोर बना दे। ये सबके बिगड़ी तैं बनाए, मोरो बना दे ओ। सबके बिगड़ी तैं बनाए, मोरो बना दे ओ। बीच भंवर मोर पथ नैया पार लगा दे ओ। बीच भंवर मोर पथ लगा दे वो, पार लगा दे वो, पार लगा दे वो। बोल सरस्वती मैया की जय। माँ सरस्वती के जो वंदना सुना हो भैया आप मन ह, बहुत ही सुंदर रहिस हवय। अउ बाकी तो संगवारी मन बताही कमेंट बॉक्स में कि ओमन ला कैसे लगिस हवय ये भजन ह। त भैया बहुत ही सुंदर सुंदर भजन आप मन हमन ला सुना हवव। त भैया आप मन भक्ति संगीत के प्रति आप मन के लगाव कैसे रिहिसे, ओकर बारे में थोड़ा बताओ। धन्यवाद दीदी, जेन कले संगीत के मला प्रशंसा करे हव। मैं बचपन से अपन पिताजी के साथ में काम करंव और नांगर वांगर जोताई करत रहेंव। हाँ। तो मोला बचपन से ही अपन ये संगीत में लगाव रहे। अब मन में एक जिज्ञासा रहिसे कि लोगन सब गाथे तो ओकर बीच में महूँ अच्छा से गा के सुनावंव, ऐसे करके मन में एक रहे। और माँ सरस्वती की कृपा रहिसे, जेकर आशीर्वाद से मैं आज भजन कीर्तन और जस गीत वगैरह सब गाए के प्रयास करत हूँ और गावत हूँ। त भैया आप मन के गांव में जोत जवारा होथे कि नहीं होवय? हाँ बिल्कुल दीदी, हमर यहाँ नेवरात के वह कार्यक्रम होथे, हर तिसाला में होथे। अच्छा। बस्ती के सहयोग से होथे। हाँ, हाँ। और दुर्गा मैया के प्रतिस्थापना हर नवरात्रि पर्व में दुर्गा स्थापना करे जाथे। अच्छा। और ओमा हमर गांव के मन सब बढ़ चढ़ के बढ़िया हिस्सा लेथे। हाँ। महिला भी मन आगे आके सब आजकल गायन वादन करथे। अच्छा। छोटे छोटे बच्चा भी मन करथे। मोर गुड़िया भी मोर साथ में जाए के प्रयास करथे कि पापा मैं भी आप मन के साथ में गाते हैं, ऐसे कहिके। तो गुड़िया ल मैं एक आध दो बार ऐसे लेगे के भी प्रयास करता हूँ, ताकि उनकर मन में ये रहे कि पापा के साथ में गाते बजाते हैं। बहुत ही बढ़िया कि आप मन अपन बेटी ला भी लेके जात हव, तो ओला आपे मन सिखाए हो गीत वगैरह गाए बर? हाँ, वो मैं साथ में गात रहता हूँ तो दीदी, तो ओकर मन रहता है कि पापा महू गा लेते, ऐसे कहिके ना, तो एक दो बार प्रयास करे हूँ। और अभी तो गाथे थोड़ा बहुत बिचारी है, ओतका ज्यादा अच्छा से नहीं बना परसों, लेकिन प्रयास जरूर करता हूँ कि आने वाला समय में जरूर वो कुछ अच्छा से गा के सुनाए। बहुत ही बढ़िया भैया। त आप मन के अनुसार गीत संगीत ह समाज ला कैसे जोड़ के रखथे, आप मन ओकर बारे में बताओ भैया। दीदी, गीत संगीत में समाज ला ऐसे प्रेरणा मिलथे, आदमी कई प्रकार के सुआ ददरिया गीत, कर्मा वगैरह गाथन, भजन वगैरह गाथन, हाँ, तो हाँ। भजन में अतना लीन रथे आदमी ह कि माता पिता के भजन मैं हमेशा गात हूँ, तो मोला ऐसे सुकून मिलथे कि माँ बाप के मैं ह बारे में वंदना करत हूँ, हाँ। तो मोला बहुत अच्छा लगथे। और लोगन कहथे भी कि तैं हमेशा माता पिता के वंदना गाथस बेटा, अब बहुत अच्छा लगथे भजन ह, आप मन के स्वर भी अच्छा लगथे, ऐसे की प्रशंसा गाँव वाला मन करथे दीदी। और उनकरे सब आशीर्वाद से मैं ह अपन गायक प्रयास करत। छत्तीसगढ़ी बोली मा आप मन ला कैसे लगथे? बोले मा, गोठियाए मा, सुने मा, अउ आप मन हमेशा गोठियाथव कि नहीं गोठियावा? छत्तीसगढ़ी गोठियाए मा मोला कोई झिझक नहीं लगे दीदी, मोला बहुत अच्छा लगथे। जब गुजरात वाला मन गुजराती बोल सकथे, महाराष्ट्र वाला मराठी बोल सकथे, पंजाब वाला पंजाबी बोल सकथे, तो हमर छत्तीसगढ़िया ला छत्तीसगढ़ी बोली मा हमला गर्व होथे। और छत्तीसगढ़िया सबले बढ़िया दीदी, बहुत अच्छा आनंद बहुत लगथे। अच्छा लगथे, मोला बहुत सुंदर लगथे भैया छत्तीसगढ़ी बोली हा। अउ इसने जब कहीं जाथन ना, त जब बोलथे कि हमला भी छत्तीसगढ़ी बोली बहुत ज्यादा पसंद है, त हमला बहुत गर्व होथे कि हाँ, कोई तो हेवय जे मन छत्तीसगढ़ी बोले मा शरम नहीं करे। सही बात। है नहीं भैया? हाँ, सही बात दीदी, छत्तीसगढ़ी बोले में कोई शरम नहीं। हम छत्तीसगढ़ के निवासी ना, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया है, बहुत अच्छा लगथे। अब मैं तो यही सोचता हूँ, आने वाला युवा बैच के सब आदमी छत्तीसगढ़ी बोली बोले, अपन छत्तीसगढ़ के नाम रोशन करे और गर्व के साथ बोलना चाहिए। बिल्कुल भैया। त भैया आप मन का सुनाहू अभी? अभी एक ठो भजन आप मन के बीच में गुनगुनाए के प्रयास करथन दीदी। बिल्कुल भैया, बिल्कुल। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस माँ ने हमको जन्म दिया, दिल उनका दुखाना ना चाहिए। जिस माँ ने हमको जन्म दिया, दिल उनका दुखाना ना चाहिए। जिस पिता ने हमको पाला है, उसे कभी सताना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस माँ ने हमको जन्म दिया, भैया, दिल उनके दुखाने ना चाहिए। जिस माँ ने हमको जन्म दिया, दिल उनके दुखाने ना चाहिए। जिस पिता ने हमको पाला है, उसे कभी सताना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना। चाहे कितनी अमीरी आ जाए, अभिमान दिखाना ना चाहिए। चाहे कितनी अमीरी आ जाए, अभिमान दिखाना ना चाहिए। चाहे कितनी गरीबी आ जाए, दाता को भुलाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। भैया, आज के जो गीत संगीत रहिस हे, बहुत ही सुंदर रहिस हे भैया। इतना अच्छा अच्छा गीत सुनाए बर आप मन ला खूब सारा धन्यवाद हे कि आप मन ह अपन कीमती वक्त निकाल के इतना सुंदर भजन सुना हव, ओकर ले धन्यवाद भैया। आपो मन ला धन्यवाद दीदी, आप मन के स्वर सुमन चैनल जेन हमन ला आप मन मया दुलार अतका कन दिए हव, ओकर ले बहुत बहुत धन्यवाद। त संगवारी हो, आप मन के चैनल स्वर सुमन के छत्तीसगढ़ी बैठक के कार्यक्रम आप मन ला कैसे लगिस हे, हमन ला कमेंट करके आप मन जरूर बताहू संगवारी हो। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।